जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल रोहित कुरुवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं छत्तीसगढ़ी नाच पार्टी पूजा के फूल के बेहतरीन हंसी मजाक और कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत पूजा के फूल के भाग 3। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो कैसे दाऊ शक्ति सिंह के लड़की पूजा अउ फूल कुमार के प्रेम हो जाथे अउ प्रेम होए के बाद इनकर प्रेम ह परवान चढ़थे। ये बात ल जानत रहिथे दाऊ जी के नौकर ह। ओकर बाद कहानी ह धीरे धीरे आगे बढ़थे अउ बाद में फूल कुमार जी के नौकरी लग जाथे पुलिस में अउ वो ट्रेनिंग में जात रहिथे। त उही समय बताथे पूजा ला कि ओकर पुलिस में नौकरी लग गे हे, वो ट्रेनिंग में जाथे। एकर साथ साथ पूजा ह ओला बताथे कि वो ह ओकर बच्चा के माँ बनने वाली हे। एकर बाद कहानी में का का होथे, कैसे कहानी में मोड़ आथे, आप ला देखे बर मिलही। त चलाव आओ संगवारी, देखथन पूजा के फूल गम्मत के भाग 3। हाँ पूजा। हमर घर के नौकर दोबारा छेड़छाड़ करिस माँ। हमर घर के नौकर तोर संग दोबारा छेड़छाड़ करिस ना? हाँ माँ। चल तोर बाबूजी का जाबो। बाबूजी, हमर घर के नौकर ना बाबूजी, हाँ। दोबारा छेड़छाड़ करिस बाबूजी। घर के नौकर दोबारा छेड़छाड़ करिस? हाँ बाबूजी। तैं घर के अंदर जा बेटा, ओकर काम तमाम मैं कर देथों। हाँ बाबू। अरे वाह, चलना चाहिए भैया। काबर दाऊ मोर रास्ता देखत होही। चल भैया, लख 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 लख, लख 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 लख, लख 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 लख। अरे लख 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 करत हे दाई। गजब खुले। का ह गजब खुले? ए चुंदी ले। का ह गजब खुले? कपड़ा वपड़ा मन खुले। कैसे? तोर दोनों नैना। मैं कहींच नहीं करे हूँ। ये कहींच नहीं करे हस? कहीं नहीं करे हूँ। मैं का करे हूँ? बहुत कहीं नहीं करे हूँ। अब मारत तो हूँ। मारत हस। ये कहीं नहीं करे हस? नहीं करे हूँ। सच सच बता बेटा, मोर बेटी ल छेड़छाड़ करेस कि नहीं करेस? मोर बाप, सही सलामत तोर बेटा बन के मैं चरात हूँ मोर दादा। हाँ। यहाँ चारा हे तोर भर्री में, चरात हे कहि के आमा के पेड़ में से ओधे में ओंघात रहे हूँ। मोर नींद पर गे मोर दादा। हाँ। मैं कहीं नहीं जानों मोर बाप, मोला मत मार मोर दादा। तो मोर बेटी झूठ बोलत हे रे? मैं नहीं जानों मोर बाबा। भोचको, तोला मैं बेटा बना के रखे रहे हूँ। रखे मोर बाप। लेकिन आज जिही पतरी में खाना, हाँ। अउ उही पतरी ला मालिक, तोला ओकरे बर केहेंव मालिक, आज मोर दुनिया में कोनो नहीं हे कहीं। ते मोला बेटा बनाए, मैं तोला बाप बनाए हूँ मालिक। मैं कहाँ जाऊँ, तोर सिवाय मोर कोई दुनिया में कोनो नहीं हे मालिक। मैं तोला ईमानदारी से काम करही कहि के नौकर लगाए रहे हूँ। हाँ। लेकिन इतना नमक हराम निकले, तोर जैसे ला तो चुल्लू भर पानी में डुबा। मालिक, मैं कहाँ जाहूँ मालिक? कहाँ जाबे? हाँ। जैसे आए तैसे चले जा। मोला नहीं राखन कथो। हाँ। तुमन भीतरी में रहू, मोला परछी में राख लेव मालिक। तुमन भात ले खाहू, मोला पसिया ल दे दू। अरे मालिक। तोला पानी ही नहीं मिले, पानी ह। मालिक, नहीं राखो त का होइस? मोला लौठी अउ झोला ल दे देव। तो लौठी अउ झोला? हाँ। देव मालिक। राखन कथो ते जात हों मालिक। हाव, चले जा। मोरो बर कोनो करा दुनिया में लिखे होही मालिक। फेर जात हों। अच्छा, जाए बर तो जात हों। हाँ। जेवर ला मोर दे देव। का के जेवर? का के जेवर? भैंसा चराए ते। चराए ते दिन ले खाए छुटा गे। छुटा गे। हाव। एको पैसा नहीं देव मालिक। महूँ बीड़ी माखुर पी। ये पैसा के नावे मत ले, ये जैसे आय तैसे चले जा। ले जात हँव भाई। का होइस मालिक, तुमन नी राखहू त मैं खपरी वाले गाँव डहर जाहूँ। कोई ना कोई तो दया उलही ते मन राख लिही। त जा ना, त फेर मोर सामने में काबर खड़े हस? जेवर ल नी देन कथों। हव। ले मत देव। नी देव त मत देव। त एला काबर फेंकत हस इहाँ हमर घर में? काबर नी फेंकबो? फूटी कौड़ी नी देव, 4-4 महीना ले चराय ते। त 4 महीना चराय, 4 महीना खाय। कोनो डहर के नहीं होय मैं। मालिक। का हो गे रे? एक काम करो। का? तुमन नी दुहू त मत देव। तुमन ला लागही त मोला बताहू। एक ट्रक तुहर बर चावल भेजवा देथों। हाँ, ये हमर घर एक ट्रक चावल भेजवाही। ओइसन वाला होते त काबर नौकर लगाइस रे? ट्रैक्टर में मैं यह भेजवा दूँ रहेर के दाल। अउ कहू भूसा गाड़ी में हवा नमक भेजवा दूँ। मत देव, नी दुहू ते जाओ। हाँ, बाकी एक बात सुनो, मोर गरीब के का खाहू? एक दिन मैं गरीब ले याद करहूँ, ते दिन में पता लगही मालिक। ए भोजको! हाँ। तैं मोला ज्ञान के बात मत बता बेटा। अरे उही दिन ही, उही बात रही मालिक। अच्छा। निक देखत रहू आप। ते मोर घर से निकल रे। हम जा। अच्छा मत। हम निकल जाबो का? नहीं ये गांव में हमर कोई सहारा। निकल, निकल, ते निकल जा हमर गांव। बड़ा वहाँ निकाला सा सामला के। मोर कोनो नहीं है दाई ददा हो। दाऊ घर लगे वहू निकाल दिस मार पीट के। काकर घर जाऊं, तेकर घर जाहूं, तेकर घर ला वजन हो जाही। ओकर से अच्छा एक काम करथों, सगा सोदर मन आ जा हे गांव में, जाथों कोनो कर कुआं बावली में डूब के मर जाहूं। कुआं बावली में डूब के मरहूं तो मोर लाश के गति हो जाही। ओकर से अच्छा जाथों फांसी अरोहूं, कोई नहीं फंसाहूं तो नहीं फंसाहूं। एक कैमरा वाले ला अंदर करवाहूं, देखबे। ऐसे थोड़े। हाँ। दे तो भैया, एक आध ठन वायर हे दे। वायर हे दे दिए एक आध ठन। खाली, खाली वायर हे दे ना एक आध ठन। मोला फांसी अरोना हे, दे भैया। दे। अच्छा, ये बता, मैं मरों कि नहीं मरों? नहीं मरों? त मत मर कथे, बेटा, वायर ला दे दे रे, फांसी। हैं? तोर जैसे तो करम झंडा कोनो नहीं होई, जैसे दुनिया मत मर कथे तो भाई, एला दे ले हे, मत मर, त एला काबर दे हस? मैं मरत हों, अंदर होबे, तिही होबे, देख। ऐसे थोड़े जात हों, महूं फांसी अरोहूं, महूं बाप के बेटा हूं। एक तो एक झन बाप के बेटा हूं मैं। चल, जात हों, फांसी अरोहूं। त डोरी छनी पड़े, त का थोथना ल बांधहूं? नहीं, एला बांध, ऐसे पड़े। अरे कोई है? अरे बचाओ! अरे बचाओ! कैसे करत हस? हैं? कैसे करत हस? ये का जय हिंद ए तोर रे? ये है, का है? हाँ। कई झन मन ही ते मन ऊंची कूद कूदही, कहीं डोरी लमात। मैं समझ गया भोजकू। फांसी अरोत हों त कैसे करत हे? कोन अइसने फांसी होथे बेटा, बता मोला। हैं? कोन अइसने फांसी होथे? त डोरी कम होगे त कैसे करबे? ऐसे? तब? मतलब तोर मौत नहीं रहिस बेटा, बांच गेस। बांच गयो? हाव, हाव। मैं बांची जाहूं त। भोजकू। देखो पहली तब भोजकू, भोजकू कहूं। या। ओहो, कोन मारे हे बेटा? हैं? कोन मारे हे तोला रे? कोन मारे हे कहीं बताऊं, बहुत कलंक तो हे। बता, बता, बता। आदमी मन भैंस भैंसा ल नी मारे होती। तोला मारे। गाय गरु ल नी मारे होती। अरे चुप, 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 चुप। अतिक मोला मार दिन भर दादा। भोजकू, त ते काबर इहाँ में फांसी लगात रहे? दाऊ घर नौकर लगे मोर बाप। हाँ। 4 महीना ल बेटा बना के राखिस। हाँ। फूटी कौड़ी नी दिस। हाँ। 5 पैसा नइ दिस। एको पैसा नइ दिस। मार के निकाल दिस मोर ददा। काबर निकालिस बेटा? मैं केहेंव का जी के रहूं भगवान। हाँ। ओकर से अच्छा फांसी रोक मर जाथों। अरे, फांसी वासी मत हो बेटा। कइसे करों? लेकिन ते का गलती करे देव घर ते चरवाहा? का गलती करहूं मोर ददा? काबर मारपीट के निकालिस बता? मोर गलती अउ नी गलती उही होइस। हाँ। मैं गेंव चराए बर। हाँ। ओकर भर्री में यहाँ चारा तो हे। हाँ, हाँ। चरत हे कहिके। हाँ। अमक पे में से वो खा गे मोर ददा। हाँ। हैं? हाँ। नींद ह पर गे। हाँ। ओकर बेटी गिस कॉलेज। हाँ। का करिस, का नी करिस। हाँ। कर कुरा के करिस। लांछन मोर ऊपर लगा दिस। ओहो, बोचकू, हाँ। आज तोर जइसे गरीब ऊपर लांछ लगा दिस बेटा। हाँ, मोर बाप। बोचकू, काय? ते फांसी वासी मत हो रे। कइसे करों त? जब तोला दाऊ मारपीट के निकालिस बेटा तोला, हाँ। का कहि के निकलिस रे? मैं केहेंव मोर ददा। हाँ। ते मोला मार के निकालत हस दाऊ। हाँ। आज एक दिन अइसे ही, हाँ। घुरवा के दिन बहुरही, वो दिन में मोला नौकर ला याद करबे के। बहुत अच्छा बात करे बोचकू। हाँ। बोचकू, काय? ये दुनिया में तोर कोनो नहीं बेटा, कहाँ जाबे बेटा? कहाँ जाहूँ मोर? तोर दुख ला देखथों, मोला हिम्मत नहीं होथे रे। हाँ। लेकिन मैं तोला एक ठन बात बतात हूँ बोचकू। का बात हे मोर? मैं तोला वो बात बतात हूँ, वो काम दूहूँ बोचकू तोला। हाँ। लइका से लेकर सियान तक तोर बात ला मानही बेटा। वइसने काम मोला दे दे मोर बाप। ये जो हमर गाँव, ये खपरी छोटे से ग्राम हे बेटा। हाँ। हमर गाँव कोटवार नहीं हे रे। नहीं हे? हाँ। कोटवारी काम दे दो, मैं जिंदगी भर तुम्हारे एहसान नहीं भुलाहूँ मोर बाप। बोचकू, काय? मैं ग्राम के पटेल हूँ बेटा। अइसे ना? मोर साथ चल, अब तहसीलदार के साथ बात करहूँ कुरुद। हाँ। अउ मैं तोला ड्रेस दिलाहूँ, अउ हमर ग्राम के खपरी के तोर कोटवार बनाहूँ बेटा। चलो मोर ददा। बोचकू। जय हो मोर बाप। मान के चल, हाँ। ते हमार ग्राम खपरी के कोटवार बन गेस बेटा। कोटवार बन गेंव मोर ददा। बोचकू। हाँ। ते कोटवार बन गेस गा। ए पटेल। हाँ बेटा। अरे मैं कोटवार आवंव। अरे नवा नवा गाँव के कोटवार। ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें। ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें। तसव्वुर में कोई बसता नहीं, हम क्या करें। तुम ही कह दो अब ऐ जाने अदा, हम क्या करें। ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें। ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें। हे भगवान, मैं कहाँ जाऊँ, कहाँ? मोला समझ नहीं आय। आज फूलकुमार केहे रिहिसे, 2 महीना में लौट आहूँ करके। साल भर होगे, ओकर अता पता नहीं। मैं ओला कहाँ खोजंव भगवान? ये नारी जनम बड़ दुख देवा हे भगवान, बड़ दुख देवा हे। मैं का करों भगवान? जोड़ी बिना जिउरा तरसथे वो दाई, राजा बिना जिउरा तरसथे। जोड़ी बिना जिउरा तरसथे वो नारी जनम हावे बड़ा दुख देवा वो दाई। महूं बने हों कोटवार। काबर? खपरी घलो बहुत बड़े लंबा हे, बस्ती हे। ते पाय के मोला कथे गांव वाले मन, "ते कोटवार बन जा यार।" मोला का हे, बनहू त मैं बन जाहूं, मैं सरकारी होहूं। काबर? मैं सरकारी हो गेंव आज ले, अब आज ले होते रहूं, देखबे। चलना चाहिए भैया। अरे मैं कोटवार आवंव गा, ए मैं कोटवार आवंव गा। अरे नवा नवा गाँव के कोटवार आवंव। सुनो, सुनो, ग्रामवासी, जागे, जागे, सुता हू हो। एक सूचना, कोटवार, मोर नाम हे बुद्धू राम मानिकपुरी। दो टूरा, एक टूरी। चलना चाहिए भैया, खपरी डहर जान दे, मुनियादी करना हे अपन ला। अच्छा मुनियादी, सुनो, सुनो, एक बोतल पिएगा ना, उसको छूट, एक पाव पिएगा, उसको अंदर। कैसे छूट और कैसे अंदर? अच्छा, ये आदमी पिए हे ना, एला अंदर करत हूँ, लान कुर्सी ले डाल। कैसे अंदर? भाई, एक बोतल पीता है ना, उसको माछी खेदने का होश नहीं रहता। हैं? इसलिए उसको छूट। और एक पाव जो पीता है ना, उसको देख, वो मने से आएगा। बिल्कुल ऐसे करते जाएगा, इसलिए उसको अंदर चलना चाहिए भैया, गांव डहर मुनियादी करना है। अच्छा, सुनो, सुनो ग्रामवासी, 15 साल से लेकर के 95 साल तक के डोकरी डोकरा मन ला खपरी के आंगनबाड़ी में 35 तारीख के पोलियो ड्रॉप पिए बर जावत जाहू हो। अउ काही? अच्छा, एक सूचना अउ, जेला सूजी नी लगे होही नी। वाह, अच्छा। काबर? मनखे ला अब सूजी नी लगाना हे, मोला कुकुर ला लगाना हे। हाँ, चलो भैया, ओकर से अच्छा चलना चाहिए। काबर? यहू डहा पार डरे हूँ, माइक वाले घर पारे हूँ, 13 ठन, 13 अंडा पूरा घोला गे। हैं? तेकर ले जात हों, दाऊ के बाड़ा में जाहूँ, वहाँ पता लगाना हे। अच्छा, दाऊ के बाड़ा में जाए बर तो जाहूँ, त वहू तो बड़े-बड़े कुकुर हे। हैं? नरिया मत, मारहूँ दे डारथस। ये रे कहे के, अभी एक ठन करिया कुकुर भागे, फेर नरियाथस। ये रे कहे के, चल भैया, दाऊ के बाड़ा में जाहूँ, अउ ओकर बाद में ना, का हे का नहीं तेला देखहूँ। अरे नवा नवा गाँव के कोटवार। ए दादा रे, यह दाऊ के बाड़ा में देख रे, भूत हे, परेत हे, एक मरी हे, एक मसान हे, तेकर कोई अता पता नहीं हे दादा। चलना चाहिए। या, ये तो महिला या, त ये कहाँ दाऊ के बाड़ा में आके बइठे होही गा? अच्छा, ये बाबू, चल खड़े हो। भैया। वाह, कैसे? पाँव परत भैया। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। ए परा। कैसे ते दाऊ बाड़ा में बैठे हस? ते सरी बात ला जानत हस भैया। वो बात ला मत, वो बात ला बिल्कुल मत बोल नोनी। शुरू से लेकर आखिरी तक जानत हस भैया बात ला। वो बाते ला मत जान वो। हाँ भैया। मैं सरी बात ला जानत हूँ। हाँ। काबर? हाँ। मोर आत्मा कलपथे वो। मैं नहीं रोऊँ वो। मैं जब भी रोथे, मोर आत्मा रोथे। नोनी। हाँ भैया। आज ये संसार में मोर एको झन बहिनी नहीं है। हाँ भैया। एक झन खोड़ी रहिस नहीं। हाँ। कुकुर चाब दिस, खतम हो गे। हाँ भैया। नोनी। हाँ। आज ये दुनिया में तोरो कोनो एको झन भाई नहीं है। नहीं है भैया। नोनी। हाँ। आज ले मैं तोला बहिनी कहत हूँ। हाँ। ते मोला भाई कबे। हाँ। कहींच मत करबे नोनी। हाँ भैया। रक्षाबंधन के दिन आही नोनी। हाँ। कहीं नहीं मिलही, एक ठन धागा ला अइसे खींच लेबे। हाँ। खींच के मोर कलाई में बांध देबे नोनी। हाँ भैया। वो दिन में मोर बहिनी बन जाबे नोनी। हाँ भैया। बहिनी। हाँ। अच्छा ये बता, दाऊ बाड़ा में आ हस। हाँ। अटैची में का धरे हस? अटैची के ल पूछथस भैया? हाँ। अटैची में तोर भांचा है भैया। भांचा? तोर भांचा है भैया। ए भगवान, दुनिया पाप उतार के धरथे, अटैची में धरे हो कथे। अरे तब वो तो कांदा असन उसना जाही वो। त मैं कैसे करतेंव भैया? कहाँ लुका लुका फिरतेंव? सही में भांचा है वो। हाँ भैया। देखों। देख ना भैया। रुक तो। का वजन हे नोनी? लइका सन में का पथरा ल भर दे हस? के रेती ल भर दे हस, मैं त लसका गेंव वो। लइका ए कथे भगवान, हे भगवान, लइका हो जाथे। काबर? ये का लइका ए दादा? टिफिन बम ए? बम कोई फूटिस? कोतवाल के डौकी लइका छूटिस। खुल जा। सिम सिम, खुल जा। अरे वाह, यह त लइका हे जी, एक नंबर लइका का। हाँ, चुप, चुप ना। चुप, चुप नहीं, मैं हूँ। चुप, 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 चुप। ले। बड़ जोरदार लइका हे वो। हे भगवान, इतना जोरदार लइका ला अटैची म बंद कर दे वो। कोतवाल तो आगे था बन गे नोनी। शंकर कांदा सन उसना जैसी। चुप। ए भगवान, चुम्मा चाटा तो क्या, सब वो रेमा टमर मुंह में निकले। कोई बात नहीं है भांचा, ये भांचा भांचुरा ओकर से तरंत हो जाहूं। नोनी। हाँ भैया। जैसने तोर सकल हे, तैसने भांचा के सकल हे वो। हाँ भैया। महूं भगवान से प्रार्थना करथों नोनी। हे भगवान, एकाध झन महूं लोग लइका दे देते कहिके। धर। हाँ। धर, ओ धर, धर। रोवा मत। एक काम कर नोनी। हाँ भैया। पिया दे। हाँ, पियाहूं। पिया। ऐसे करबे ना। हाँ। ये लइका ल धर ले। अटैची ल धर। हाँ। ये दे कर रबे गेट में। हाँ। मैं जात हूँ थाना। हाँ। हैं? थाना जाहूँ, रिपोर्ट लिखवा के आहूँ नोनी। ओकर ले कहूंचो मत जाबे। हाँ भैया। ले जा। मैं बैठे हूँ भैया। जा, अटैची धर ले। ले जा। जा। अरे नवा नवा गाँव के कोटवारिया। वाह। रा, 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 रा। थाना बंद। मैं कहत हों ना, आए तो हम पूरा थाना बंद। काबर? आज मड़ई होय हे, छुट्टी में गए हे, लोग कना लौहा हो गए हे। ड्यूटी में गे हे। ठीक, कोई बात नहीं, मोला घंटी मारन दे, खुदे खुल जाही। वो, अच्छा, घंटी बिगड़ गे, कोई बात नहीं हे, यहाँ गेट कर बइठे रहूँ, थाना वाला आही तहन खुदे जाहूँ, रिपोर्ट लिखवाहूँ, चल। चलो यार, आज हमारे थाने में नया साहब आने वाला है और उसके इंतजार में हम यहाँ बैठ के ड्यूटी निभाना पड़ेगा। और इस थाना में हम अकेले हो जाते हैं दोस्त, इसलिए हम बोर हो जाते हैं। और कोई साला इधर रिपोर्ट लिखवाने भी नहीं आता है। खैर, उससे हमें क्या मतलब, लेकिन आज तो साहब के इंतजार में ड्यूटी निभाना ही पड़ेगा। चलो, बैठ के ड्यूटी निभाते हैं। अरे वाह, देख कइसे थाना पूरा खुल गे यार। काबर घंटी बजाएंव ना, पूरा खुल गे। ठीक ठीक, कइसे, कब के अंदर हो थाना में? हैं? मोबाइल ले दोनों झन चोराय रहे हो? ठीक, तुँहर सन में महूँ रहूँ अब, देखबे। चल, वाह, साहब आ गे, चलना चाहिए। जा, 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 जा ही। चुप बे। साले, शकल से कोटवार लगते हो। नवा नवा बने हों ना कोटवार। ने बनाया रे? हैं? गांव वाले मन बनाए हे, अधिकारी मन बनाए हे। अच्छा, और जय हिंद बोलना नहीं आता? हो का? ढंग से बोलो। जय हिंद। जय हिंद। ठीक। रे कोटवार। जी। कहाँ के रहने वाले हो? गरम खलारी। क्या? गरम खलारी। अबे, गरम नहीं बोला जाता है, ग्राम खल्लारी। हाँ, ग्राम खलारी। ऐसे बोलो। ठीक। ग्राम खल्लारी के रहने वाले हो? जी, जी, सर। क्या नाम है रे? मोर नाम बुद्धू राम मानिकपुरी, दो टूरा एक टूरी। तो बेवकूफ कहीं के, ऐसा भी कोई नाम होता है बे? हमर नाम हे ना साहब। अरे कोटवार। जी। ये बुद्धू राम मानिकपुरी समझ आ रहा है। जी, जी, जी। एक टूरा दू टूरी क्या होता है बे? ये हमर सरनेम, गोत्र, गोत्र सरनेम। ऐसा भी कोई सरनेम होता है? हमर में होथे ना। अब तुम्हारे सरनेम से हमें क्या मतलब? हाँ। क्यों आए हो? मोला लिखवाना हे ना। अबे, क्या लिखवाना है? रिपोर्ट। क्या? रिपोर्ट। मैं समझ गया कोटवार, उसको रपोर्ट नहीं बोला जाता है। क्या बोलते हैं? रिपोर्ट बोला जाता है रे। अच्छा, हाँ, रिपोर्ट लिखवाना है साहब। रिपोर्ट दर्ज कराना है ना? जी, जी, सर। अभी हम रिपोर्ट दर्ज नहीं करेंगे कोटवार। कब लिखोता? आज हमारे थाने में नया साहब आने वाला है। जी हाँ। उसके इंतजार में हम बैठे हैं कोटवार। हाँ, हाँ। एक काम करो। कैसे? तुम भी वहाँ बैठे रहो। जी सर। साहब आएगा, उसके बाद लिखेंगे। ले, मैं बैठा हूँ। ठीक है? हाँ, ये बनवाली कर बैठो। बोलिए भारत माता की जय। नमन है इस भारत देश को, नमन है छत्तीसगढ़ महतारी को। दोस्तों, हम आप लोग के क्षेत्र में आए हैं, वो भी बालोद जिला से तबादला होकर इस कुरुक्षेत्र में। और हम नए होने के नाते क्षेत्र का हालात तो नहीं जानते, लेकिन देखने से यह महसूस हो रहा है, इस क्षेत्र के जनता जनार्दन बहुत शांत स्वभाव के ऐसा लग रहा है। लेकिन मेरे यारों, आज का जमाना ऐसा खराब है, गांव हो या शहर हो, चोरी चमारी, गुंडागर्दी, छेड़खानी ये आम बात हो गई है। लेकिन ये आम बात कहाँ पता चलेगा जब तक मैं अपने थाने न पहुंचूं। और थाने के दफ्तर खोल कर नहीं देखूं, सारी चीज पता नहीं चलेगा, इसलिए चलना चाहिए मुझे थाने। गांधी, नेहरू, दुर्गावती हो, गांधी, नेहरू, दुर्गावती जान के कुर्बान है। यही भारत की कहानी है, शान और मर्दानी है। यही भारत की कहानी है, शान और मर्दानी। गांधी, नेहरू, दुर्गावती हो, गांधी, नेहरू, दुर्गावती जान के कुर्बान है। यही भारत की कहानी है, शान और मर्दानी है। यही भारत की कहानी है, शान और मर्दानी। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। जय किसान। लो, मैं पहुंच गया अपने थाने और थाने की दरवाजा खुला है, लेकिन थाने पर हवलदार है या नहीं, जरा देखना चाहिए। ओ, हवलदार तो बस अपना चैन की नींद सो रहा है। बस मैं समझ गया मेरे दोस्तों, अगर इस थाने पर कोई ऑफिसर न हो, हवलदार मनमौजी ड्यूटी करता है। ड्यूटी करो तो करो या चैन की नींद सो। इस क्षेत्र का हालात ऐसा ही है, इसको जगा कर देखना चाहिए। हवलदार, हवलदार, ओ, बहुत बड़ा गहरा नींद में सोया हुआ है। हवलदार! जय हिंद सर। क्या कर रहे हो हवलदार? ड्यूटी कर रहे हो, नींद भांज रहे हो? क्या करूं सर, नींद आ गया, सो रहा था सर। ऐसा? प्रॉब्लम क्या है? प्रॉब्लम पूछथो सर। हाँ। आप मन तो जानथो सर। अच्छा, अच्छा। थाना में मैं अकेला हूँ सर। ऐसा? दिन माने मंडई में ड्यूटी निभाना पड़त हे। और नाइट में नाचा वाले मन के ड्यूटी निभाना पड़त हे सर। देखो हवलदार, मैं इस क्षेत्र में नया आया हूँ। जी सर। अब हम दोनों मिलकर इस क्षेत्र को संभाल सकते हैं, तो मैं नए होने के नाते इस क्षेत्र का हालात जानना चाहता हूँ। जी सर, बैठिए। ओ, हवलदार। जी सर। ये तो पूरा रजिस्टर खाली है यार, कोई भी ऐसा रिपोर्ट दर्ज नहीं किया है, क्यों? अब कोई इस क्षेत्र की रिपोर्ट दर्ज कराने आता ही नहीं सर। ऐसा, ऐसा? जी सर। लेकिन ये यहाँ लिखा है कि दाऊ शक्ति सिंह की लड़की 4 माह से नदारद है। जी। आज तक कोई पता मिला है, नहीं मिला है? अब जांच पड़ताल चलत हे सर। ओ। अभी तक पता नहीं चले। दाऊ जी से कहने से क्षेत्र के जाने माने आदमी होंगे, इस केस को जरा देखना चाहिए। और हवलदार। जी सर। कोई नहीं आया था? अभी एक कोटवार आया था सर। अच्छा। रिपोर्ट दर्ज कराना करके बोलत हे। अरे, उसका रिपोर्ट क्यों दर्ज नहीं किए भाई? नहीं किए हैं सर। एक काम करो, तुम कोटवार को बुला कर लाओ। जी सर। बुलाओ। अरे कोटवार। अरे कौन है भाई? अबे इधर आ बे। वाह, मैं तोला चिल्लात हे कथों यार। साहब, अउ सुना गुरु। रिपोर्ट लिखवाना है क्या? लिखवाना है ना। हमारे बड़े साहब आ गए। आगे? चलो भाई। देखो, और ढंग से बात करना। एकदम मर्यादा से बात करो। ठीक है? हाँ। चलो। ले चलो। जा। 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 जा, जा, जा। किधर जाएगा बे, कौन? हैं? ठीक से बोलना नहीं आता? कोटवार हूँ ना। कोटवार हो, लग रहे हो शकल से। ठीक से बोलो, क्या बोल रहे थे? जा। जय, जय हिंद। ठीक, जय हिंद। क्यों कोटवार? जी। क्या काम है? हमला लिखवाना है। अरे क्या लिखवाना है? रिपोर्ट। हट साले। कहाँ से कहाँ मैं फंस गया यार। रिपोर्ट बोलते हैं कोटवार। रिपोर्ट लड़की के बारे में। लड़की के बारे में? जी सर। कहाँ है लड़की? लड़की गेट में है ना, अटैची में धर के आए है लइका। क्या लेकर आई है? लइका बच्चा। अटैची में? जी। अरे आज तक हम तो सुना नहीं है रे कोटवार। हमू नहीं सुने रहन, बाकी आज आँखी में देखे हन। ऐसा? जी सर। उसको बुला कर लाओ, जा। बुलाओ? बुला। अच्छा, जा। बहिनी, चल खड़े हो। साहब मन आगे, बड़े साहब आगे, छोटे साहब आगे, परमानेंट कोटवार घलो आगे। चल, वहाँ ना पूछही, साफ साफ बताबे। बगल में मैं खड़े रहूँ, जइसे भी तोला धमकी परही, तोला परही। ए पार्ट में रहे रहूँ, डर्राबे भर मत। चल नोनी, आ, आ, आ। ये साहब, ये दे आ गे। कोई लड़की आ गई? लड़की आ गे ना सर। अच्छा, अच्छा, अच्छा। खड़े हो नोनी। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। यही लड़की है? यही है। हाँ, बताओ, कहाँ से आई हो? सर, मैं ग्राम खपरी से आई हूँ। ग्राम खपरी से? हाँ, खपरी ये दे। यही खपरी। अच्छा, तुम्हारे क्या नाम है? मेरा नाम पूजा है। गांव भर के मन तो पूजा तो कथे। अरे बेवकूफ! मैं पूछ रहा हूँ, मैं जो भी पूछूंगा, पूछूंगा। तुम्हारी नाम पूजा है? हाँ सर। और तुम्हारे पिताजी का नाम? पिताजी का नाम दाऊ शक्ति सिंह। बड़े जबर दाऊ हे ये इलाका। अरे यार, कुमार, क्या बताऊं, मेरा दिमाग खराब मत करो। हम बतात हन ना सर। बता रहे हो ना? जी। मैं तो पूछ रहा हूँ ना। ले पूछो भाई। मैं नया नया हूँ, इसलिए मैं थोड़ा सा आप नहीं, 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 मैं खड़े हूँ, आराम कर रहा हूँ, समझ रहे हो? खड़े हूँ। लेकिन ठीक नहीं होगा दोबारा अगर बोलोगे बिल्कुल तो। खड़े होना सर। तुम्हारी नाम पूजा है, तुम्हारे पिताजी का नाम दाऊ शक्ति सिंह है? हाँ सर। कुछ पढ़ी लिखी हो? हाँ सर। तो ये बच्चा लेकर कहाँ भटक रही हो? सर, ये बच्चा मेरा है। और शादी वादी हुई या नहीं हुई? शादी नहीं हुई है सर। अरे बेवकूफ लड़की, अगर शादी नहीं हुई तो बच्चा कहाँ से आ गया? का मरना हे यार, शादी नहीं होय हे। अब बता रही दाऊ शक्ति सिंह की लड़की, बताओ क्या हुई है? ये टूरी मोला फंसा दिही का जी? बताओ। सर, हाँ। जब मैं कॉलेज में थी ना, अच्छा। एक लड़के के साथ अफेयर था। ओह। उस लड़के का नौकरी लग गया सर पुलिस में। ये बात है। तो मुझे छोड़ के चले गए सर, 2 महीने में आ रहा हूँ करके, अभी तक नहीं आए सर। और लड़का चला गया? और चले गए सर, मैं उसको वेट करते करते यहाँ तक आ गई सर। ओह, और तुम उसी समय, उसी दरमियान पर ये बच्चा का जन्म आ गया है ना? हाँ सर। और तुम अपनी इज्जत बचाने के लिए अपने अटैची में बंद करके बच्चे को लाए हो? हाँ सर। अक्सर ऐसी होता है मेरे दोस्तों, मेरे यारों, जब हमारे बच्चे पढ़ने के लिए, लिखने के लिए, कोई कोचिंग करने के लिए जाते हैं सर, माँ बाप पूरा परवरिश देते हैं अपने बच्चों को पढ़ाने के, लिखाने के लिए, लेकिन हमारे बच्ची जो है जाकर भटक जाती है। जिस प्रकार ये पूजा भटक गई है, पता नहीं वो लड़का कौन होगा। पूजा, बताओ उस लड़का का क्या नाम है? उस लड़के का नाम फूल कुमार है सर। ओ। फूल कुमार? हमर खपरी ग्राम में ना स्कूल में बड़ अकन फूल हे। का गोंदा फूल, चंदेनी फूल, रात रानी, केवड़ा, हैं, अत्तर। दिमाग खराब कर दिया कोटवार। फूल के होता, मैं फूल का। क्या फूल, बाग बगीचे का नाम ले रहा हूँ? चंदेली फूल, गोंदा फूल, क्या गुलाब फूल, वो बात नहीं है कोटवार, समझ रहे हो? कैसन बात है? जो चक्कर था पूजा के साथ, लड़का का नाम है। लड़का का नाम तो मरना है यार, मैं गोंदा फूल कथों ले। इधर आओ। और लड़का कोई नहीं, समझ रहे हो? कौन है? मेरे डिपार्ट का हवलदार ही है। हवलदार? तो? वो तो तुम्हार थाना कलंक है फिर। तो पूरा बदनाम हो गया। बेकार हो गए, बेकार हो गए साहब। कोटवार, मैं हवलदार को बुलाता हूँ। के बुलाओ भाई। है ना? आओ, बुलाओ, बुलाओ। हवलदार। जी सर। इधर आओ। तुम कोई पूजा नाम की लड़की को जानते हो? पूजा? हाँ। कहाँ है सर? आई है। पूजा थाने पे आई सर? हाँ, मिलोगे? जी सर। पूजा? हाँ सर। इधर आओ। पूजा। देखे? एला कथे प्यार, ये मन करे, मार मोला परे। पूजा। वाह रे, हाँ जी। तुम्हार प्यार। मैं तोला बहुत ढूंढेंव पूजा, ते मोला नहीं मिले पूजा, तैं कहाँ चल दे रहे पूजा? मैं भी तोला बहुत ढूंढेंव जी, ते मोला कहीं नहीं मिले। महूँ तोर बर खोजेंव, बाकी बैठे ते रहेगा। पूजा, हाँ जी। मैं थाना में अकेला हो गया पूजा, तोला लाए बर मोला जल्दी नहीं जा सकूँ पूजा। ए जी, ए दे हमर प्यार के निशानी। पूजा। हाँ। ये हा इकर प्यार के निशानी है, हमर का हवे ते बांस के निशानी। वहाँ सत्य। ये हमर प्यार के निशानी पूजा। हाँ जी। अच्छा पूजा। हाँ। ते आज हमर प्यार के निशानी संभाल के रखेस पूजा। हाँ। पूजा। हाँ। अब ते मोला मिल गेस पूजा, मैं तोला अब जिंदगी भर नहीं छोड़ों पूजा। नहीं छोड़स ना जी। हाँ पगली। बाल बच्चा आगे कर तो छोड़ही रे। हवलदार। जी सर। तो ये बात है, क्यों तुम तो आज हमारे थाने को पूरा बदनाम करके रखे। पूरा डिपार्टमेंट खराब, पूरा खराब हो गया। क्या करूं सर? हाँ। ये मोर पढ़े जीवन में हो गए सर। हाँ, और? पूजा अउ मैं साथ कॉलेज में पढ़त रहेन। हाँ। एक दूसरे से हमर प्यार हो गए सर। ऐसा? वही दरमियान मोर पुलिस के नौकरी का आर्डर आ गए सर। ओ। पूजा ला मोला छोड़ के आना पड़िस हे। अच्छा। अब आप मन तो जानत हो सर। हाँ। थाना में मैं अकेला रहे हूँ। सही बात। मैं पूजा ला लाए बर नहीं जा सके सर। हाँ। ये मोर से बहुत बड़े भूल हो गए सर। हवलदार। जी सर। तो बताओ, मैं इस केस को मैं कैसे करूं? अब ये केस तो आपके हाथ में सर, एला ही कर निपटा देते तो अच्छा रही सर। ऐसा? जी सर। तुम अपने पूजा रानी को और बच्चे को अपनाओगे ना? बिल्कुल सर। ठीक है हवलदार, दरअसल बात थोड़ी सी गड़बड़ है कोटवार। कैसे? अरे ये दाऊ शक्ति सिंह की लड़की है। हाँ। और इसी के नाम से हमारे थाने पर कंप्लेंट लिखा हुआ है। ऐसे? ऐसे करो ना रे भाई। हाँ। एला निपटाना नहीं निपटाना तोर हाथ। वो तो है। एक काम करो ना। हाँ। हल्का फुल्का ले ले, वो साफ कर दे। अरे कोटवार, मैं वैसा नहीं हूँ कोटवार जो तुम समझ रहे हो। मान लो तुम नहीं धरू तो मोर खीसा में डाल दो। ये बात है। ये बात। तो तुम जाओ। हाँ। दाऊ शक्ति सिंह को बुला कर लाओ। बुलाओ? हाँ, बुला कर लाओ। ए, दाऊ हवा जी। कोन रे? आए हे। कोन हा? तोर मौसा। जब देखबे तब मजाक। जय राम। जय राम। कैसे? मने हवलदार, हाँ। इंस्पेक्टर अउ एह मन घलो आए हैं। कोन हर? जंगल चपरासी मन। जंगल चपरासी का काम है यार पागल? लकड़ी ला रहे ना एक दिन सागौन वाला। हैं? अब महूँ आए हों ओकर सन में। अच्छा। अच्छा, दाई कहाँ है? घर में है ना। ए दाई हवस वो? आ, आ, आओ, बने खाए पियो का? ये बता, एहल कतिक निकाले खातू, कचरा, पैसा? तभो ले कतिक के होई टोटल? अरे टोटल ला बताओ ना वो। 2 लाख होई। शासन के कहना का है बाबू, कोटवार बने हते। खपरी में जिकर जिकर का खाथस पीथस, ओकर ला पूरा माफ कर देबे। जे तोला बैठ नहीं कहे, उठ नहीं कहे, नहीं खवाए, हाँ। ओकर ला माने चौगुना बढ़ा देबे के हे। त अधिक तोला पावर दे हे। हे, मैं होत हूँ सरकारी। और अच्छा। संझे भी नहीं होते रहते। एकर ले चलो, साहब आए हे, ओकर घर पूरा बताहूँ, चलो। आई ले चल गा। अच्छा, बताए, बताहूँ। हाँ। मोर नाम मत लो। आई तो तोर नाम काबर बता? चलो। ये सर। क्या है? ये आ गए। आ गई ना? आ गए। ओ, दाऊ जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। आई नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। कैसे साहब? हाँ, बताओ। सरकार सब खातू आतू पैसा वैसा निकाले नहीं। अच्छा। तेकर सब माफ कर दे कहते साहब। हाँ साहब। अब मोर नाम, अरे यार। मोर नाम मत ले, मत ले। बता। कहाँ कहाँ से आ जाते हैं? ये थाना है भाई, थाना। आई बे मार के कोई भाई। सोसाइटी, कोई लेम्स नहीं है। ओ, आ ये थाना है कथे? वो का कथे, सरकारी आदमी मन होटल में खाना, ऐसे कहा। तो मार खवा डारबे घलो। मोर नाम मत ले। जा, जा, तीर में जाओ। दाऊ जी। हाँ साहब। इधर सुनो, आपने अपने बेटी के बारे में यहाँ रिपोर्ट दर्ज की थी ना? हाँ साहब। दरअसल आपकी बेटी सही सलामत मिल गई भाई। दाऊ जी। हाँ। बात थोड़ी सी गड़बड़ी है। का गड़बड़ है साहब? कि आपकी बेटी पूजा जो है, बेटी नहीं लेकिन एक बच्चा का माँ बन गई है। कैसे बात करते हो साहब? मोर लड़की के शादी नहीं होए हे। दाऊ जी, आपको ये पता नहीं है कि आपकी बेटी पढ़ने जाती थी या कुछ करने जाती थी। आप तो बस कभी रायपुर, कभी ब्लॉक, कभी जिला, आने जाने में पूरा समय बर्बाद कर दी दाऊ जी। आपने पूजा के सही परवरिश नहीं की दाऊ जी, इसलिए आपकी बेटी पूजा जो है भटक गई दाऊ जी। देखना चाहती हो? हाँ साहब। पूजा। हाँ सर। इधर आओ। देखो दाऊ जी, इधर देखो। पाँव परत बाबूजी। ए पूजा! एकरे बाद तोला पढ़ाई लिखाऊं। तोर जैसे ला तो चुल्लू भर पानी में मर जाना चाहिए। मोला माफी दे दो बाबूजी, मोला माफी दे दो। माफी दे दे बाबू, माफी दे दे। ए पूजा के माँ। या? एकरे सेती तोला बार बार समझाएंव भाई, पूजा ला हमेशा नजर में रखे रह। कहाँ आथे, कहाँ जाथे, बिल्कुल ख्याल रखे रह। कहाँ जाथे पूजा ह? सहेली घर जाथे। अउ कहाँ जाथे? उंकर घर बइठे ल जाथे। अगर ते सही मार्गदर्शन देते ना, त ए नौबत नइ आतिस। इही ल कहे गे हे, बाप के सिखोय बेटा अउ महतारी के सिखोय बेटी। ए दाऊ जी, क्यों यहाँ मार धाड़ लगा रखे हो? हैं? देखो दाऊ जी, गलती हर इंसान से होती है और गलती आपकी बेटी पूजा ने की है। जरा सोचो, गलती एक से नहीं होता है, दोनों से होता है। पहले ये सोचो कि लड़का कौन है, कहाँ का रहने वाला, इसके बारे में सोचो दाऊ जी। उस लड़का को जानना चाहते हो? हाँ साहब। हवलदार। जी सर। इधर आओ। इसको पूछो दाऊ जी, ये कहाँ का रहने वाला है, क्या नाम है? ए बाबू। का होगे दाऊ? कहाँ का रहने वाला हस? मोला पूछथस दाऊ? मैं ग्राम खल्लारी रथों दाऊ। तोर का नाम हे? मोर नाम तो फूल कुमार हे दाऊ। तोर बाप के का नाम हे? मोर बाप के नाम ला पूछथस दाऊ? हव। अरे मोर बाप ला ते अच्छी तरह जानथस दाऊ। मोर बाप के मरे के बाद ओकर अंगूठा के निशान लगा के मोर 25 डिसमिल जमीन ला अपन नाम में करे दाऊ। ओ दौलत सिंह के लड़का हूँ मैं। साहब। बोलो। तब तो शादी नहीं हो सके साहब। आई होई साहब, होई बाबा, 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 पुलिस भाई साहब, होई, होई। आपकी दवई जो है ठीक बोल रही दाऊ जी, शादी कर दो, यही भलाई है, समझ रहे हो? मैं आपके सम्मान मान के खातिर कह रहा हूँ, बोल रहा हूँ दाऊ जी, कि आप इस ग्राम के जाने माने सम्मानित आदमी हैं। अगर अब इस रिश्ता को नकार कर देंगे तो पूजा के हाथ को कौन संभालेगा, उसकी जिंदगी को कौन संवारेगा दाऊ जी? आप अपने धन संपत्ति से इतना हमसे ना करें, मेरी बात मानो, दोनों को शादी करा दो दाऊ जी। साहब, ठीक है साहब, आपके बात मैं मान। हाँ, करोगे ना? आओ। अरे कोटवार, अरे, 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 वाह, कैसे? पूजा अउ फूल कुमार के जो होना रिहिस ते होगे, हैं? जो होना रिहिस ते होगे, तेरा क्या होगा रे कालिया? अरे बाबू, आय। ते हमर घर नौकर लगे रहेस ते हरे का? हैं? नौकर लगे रहेस ते हरस का, भोचकू हस का रे? भोचकू मत कह, I am बोचकू। अच्छा। हाँ, सरनेम is बोचकू। कैसे? कोटवार बन गे हूँ, देख, सरकारी होत हूँ। ठीक है बेटा। हैं? बोचकू। काय? मोर से बहुत बड़े गलती हो गे रे। भूल हो गे? हाँ। ठीक है। मोला माफी दे दे बेटा। हैं? आज तोला मैं, हाँ। हाँ। ते सही बोले रहेस, लेकिन मैं अपन लड़की के बात ला मान के तोला मारपीट के निकाल दे रहेंव। मैं आप ला केहों दाऊ जी, हालांकि मोर मारे बर मोरो गलती नी रहे नी। मैं केहेंव एक दिन घुरवा दिन बहुरही, वो दिन मैं याद करहूँ केहेंव, उही दिन आगे। सही बात है बेटा। है नी भाई? हाँ। बड़े बड़े आदमी से हो जथे दाऊ जी। हाँ, हाँ। है नी भाई? एक काम कर बेटा। कैसे? ते जा दुकान। हाँ। दुकान ले दू ठो हार लेके ले आबे। हार? हाँ। ले तोर मुंह फार। अरे चुप। अच्छा। पैसा। अरे तुहाँ तो उधारी चलथे मोर। चलथे? हाँ। ले तो, जा। काय तुँहर दुकान पानी बंद कर दे हो का? चलत हे? त एहे म चलत हो का दोनों झन शामिल में? हाँ, शामिल में चलत हन दोनों झन। एहे लुहू का जी? नहीं, हमन बेचैया हरन जी। का चाहिए कोटवार बाबा? का चाहिए तो हम दुकान में तो ये हार कतिक वाला है? वो हार पड़ही तोला 1 लाख रुपया में, 1.5 लाख अउ 75,000। हैं? 75,000, 1 लाख, 1.5 लाख। ये लखलख लखलख वाले मन कतिक हे? हाँ, वो मन हाँ 1 लाख पड़ही। हैं? 1 लाख? हाँ, वो 1.5 लाख वाले। ये 1 लाख है? हाँ। तो एला ऐसे करो ना, 3 लाख लगा ले। हाँ, चल ठीक है, लिख दूँ मैं, हाँ। अउ ये कथे के वो हा पचरतन हारे, वो हा 75,000 पड़ही। सर। हाँ। एमे लोहा फुंदरा लगे हे। ओमे सब लगे हे ना, लोहा लगे हे, सब लगे हे। 75 दूने 65 लगा ले। हाँ। अच्छा ठीक है, मैं बाद में दूँ भाई। हाँ। ये साहब, ये धरो। ये नोनी, ये धरो। रहा। अभी डाले मत रहो। मोला थोड़ा से यज्ञ करन दे। दिल उसी को दो जिसका दिल साफ हो, दिल उसी को दो जिसका दिल साफ हो। जात हो बेजात हो, मगर जबान का इंसाफ। इंसाफ। क्या बात है कोटवार। शादी करत हो, शादी ल बिल्कुल फर्ज निभाओ। हाँ। बस का। क्या? नानू गुरु नानू चापो रेंजो। चल डालो। चलो। अरे लौड़ी के चकचौड़ी भैया, लौड़ी बांधे फुंदरवा रे। लौठी लाव, दू चार ठन खपरा ल फोरन दे। मैं जात हों खपरी म गोवर्धन खुंदाए बर, छोटे बड़े के दुलरवा। अइसे गोबर में हाथा मारे हों। हाँ, अउ हाथा के ओम धान घलो लगथे। हेलो, दाऊ जी। हाँ साहब। देखो, आज से तुम हमारे हवलदार जो है, आपका दामाद और बेटी संभालो। हाँ साहब। जो आपकी जो पुरानी दुश्मनी थी ना, उसको बिल्कुल भूल जाओ दाऊ जी। कोटवार, आए। इधर आओ। हवलदार, तुम अपने बच्चे का नाम संस्कार करके जल्दी ड्यूटी पे हाजिर हो जाना। और कोटवार, अरे कोटवार, कोटवार, तो मैं चलता हूँ यार। और तुम ये हवलदार जी का है ना? मैं हूँ ना, खा पी के आहूँ भाई। मतलब वो बच्चा क्या लगेगा तुम्हारा? हाँ, छट्ठी बरही निकाल के। तुम्हारा भांचा का नाम संस्कार करके जल्दी आना। ये बात, हाँ, ठीक। दाऊ जी, तब तक मैं चलता हूँ, है ना? ठीक है साहब। नमस्कार। नमस्कार। ले जाओ भाई। अच्छा, ये दाऊ। काय रे? दाई वो। आय गा? मैं अइसे कथों, तुंहर नाती आय हे। हाँ। ता वो छट्ठी ल उठाहू बइठारहू? आई, उसने कही रे, उठाहू बइठारहू कहिके। कइसे कथे? छट्ठी ल निपटाहू त कइसे करहू कथे? हाँ, निपटाहू ते कइसे करहू? आई निपटाबो दाई। निपटाहू? हाँ। ता ये सगा मन आहे अउ बताय ल नी लागे। आई ये मला नेवता दे देबे नउ का कहि दे। आजे कर डरो। हाँ। है नी? का सगा सोदर रामायण वाला मन घलो बता दे। आई बता दे ना। ये दाई हो, हमर गांव खपरी म आगे हो त मत जाहू, घर आबे। काबर? दाऊ घर छट्ठी हे। का हे, हमन कहींच नहीं मंगान, मंगाए बर 50-50 लहू पइसा, अउ लइका ल मत धरहू, लइका ल मिठाई ल धरा दूहू, पइसा ल मोर थैली म डालते जाहू। ए, रामायण वाला भइया हो। हाँ, काय कोटवार बाबा? दाऊ घर आत हो आज? हाँ, आथन त जानथस का जी? हैं? जानथस नहीं जी? 1500 तुमन अउ दे लाग। 1500? अरे, 2000 दे देबो ना रे, तोला का टेंशन हे? 2000 में 500 मोर रही। ले चल, तोर रही। है नहीं? बहुत बड़े काम करे हस। ये करो भाई, ता चलो, छट्ठी हो जाही। हाँ का? अउ ए भांची मन, तुमन तिली गुर घरो घर बांट। आई, ये मला देबो दाई। है नहीं भाई? हाँ। ले चलो तब। हाँ का, ले। चलो गुरुजी हो।